टंडोबाग मातरी का खबर शामिल कह जे सिंध हुकूमत तरफा ऐलान मातरी जिले की नोटिफिकेशन जारी न करने खिलाफ़ मातरी ताजिया आफिस में सवें शहर रैली कड़ी टंडो गुलाम अली रोड त धरण हं धरने के मातरी ये सदर मोहम्मद रफीक मुनवर समूह वाजिद रुस्मान ममताज जहूर अयाज़ शेख बासित शाह अली चौहान अमिर भग सोलंगी लाला सुनील खिताब क्यों मातरी वहां गुजरल पंजन साल ज़िले के नोटिफिकेशन तवील इंतज़ारु वरिते सब्रु सां उमीद सां कयो त कंहिं बि वक़्तु ज़िले जो नोटिफिकेशन जारी थी सघे थो पर मातरी आवाम वॾे इंतिज़ार खां पोइ दफ़ो वरी रोडनि ते आहे मात्री तालके जा नंढा शहर ऐं सभेई ॻोठनि आवाम पंहिंजे दफ़्तरी कम सवें मील सफ़रु करे सख़्तु तकलीफ़ खे मुंहुं ॾेई बधी वञनि था गुरबत हूंदे वॾी रक़म पिणु ख़र्चु कनि था उहा लखे माति वासियुनि ना इंसाफ़ी ऐं ज़ुल्मु आहे अॻुवानी चयो त मात्री ज़िले जी नोटिफ़िकेशन जारी थियण लाइ मुसलसल धरणा ऐं शहर में शटरबंद हड़तालूं ऐं सिंधी असैम्बली जो घेरा पिणु कयो वेंदो सिंध हुकूमत मात्रीवाासियुनि जे मुतालबे मां ॾेई ऐलान मात्री ज़िले जी नोटिफिकेशन जारी करे मात्रीवानि जी बेचैनी ऐं अहसासे महरूमी ख़तमु वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब टीवी